में सोचा दी ही कुछ वक्त पैह्लां 2 इतिहास 1:6-9 दे बारे च, जेह्ड़ा गलांदा ऐ कि प्रभु दी नजर धरती पर इस आस्तै घुमदी रैंह्दी ऐ कि उसगी तोपी सके जिसदा मन उं'दी तरफ पाक साफ रैंह्दा ऐ। कन्नै फिर एह् गलांदा ऐ कि जिसदा दिल एहो जेहा ऐ, उसगी अपना समर्थ दिखाए। मिगी खरा लग्गेआ ऐ कि वचन एह् निं गलांदा कि प्रभु दी नजर पूरी धरती पर ऐ, इस आस्तै घुमदी रैंह्दी ऐ कि ओह् उसगी तोपने आस्तै जेह्ड़ा उसगी अपना समर्थ दिखाए, जिसदी पेशकश बधिया होए। में अपने जीवन दे काफी साल बधिया पेशकश करन च लगाई दित्ते हे, एह् सोची के कि शायद जे में बेहतर आं तां प्रभु मेरे आस्तै ज्यादा करदे, जां जे में बेहतर हुंदी तां मिगी एह् पता चली जंदा कि मिगी कुछ चाहिदा हा। एह् मेरे आस्तै चंगी खबर ही, कन्नै उम्मीद ऐ कि तुं'दे आस्तै बी एह् चंगी खबर होंगी कि प्रभु धरती पर तोपे दे हन उसगी जिसदे जरिए ओह् कम्म करी सकिए, कोई जिसदे जरिए ओह् आशीष देई सकिए, जिसदे जरिए ओह् अपना समर्थ दिखाई सकिए। ओह् निं तोपे करदे जिसकी पेशकश बधिया ऐ, कि'यां कि ओह् तां बस उसगी तोपे दे हन जिसदे आल इक बगैर दोशे आह्ला, स्हेई कन्नै बधिया दिल ऐ। सच्च तां एह् ऐ कि प्रभु गी कोई एहो जेहा चाहिदा जेह्ड़ा थोह्ड़ी जेही गलतियां करे, पर जिसदा दिल साफ होए, बजाए उसदे जेह्ड़ा सारा कुछ स्हेई करे। मेरा मतलब, ओह् तां इन्ना ज्यादा धार्मिक ऐ, उन्हां गी तां सब किश मालूम ऐ, ओह् सारे नियमां दा पालन करदे हन, सारे आदेशां दा, पर उं'दे अल इक गंदा जेहा, बेकार, बुरे दिलै आह्ला सुभाव ऐ। प्रभु गी साढ़े बधिया पेशकश दी परवाह निं ऐ, जि'यां साकी लगदा ऐ। मिगी हमेशा लोकां दा गलाना पसंद ऐ, तुसां प्रभु आस्तै सरप्राइज निं ओ। उन्हां गी मालूम हा उन्हां गी केह् चाहिदा ऐ। जिसलै उन्हां तुसां गी पाया, में प्रभु आस्तै सरप्राइज निं हा। उन्हां गी मालूम हा कि उन्हां गी केह् चाहिदा ऐ। जिसलै उन्हां मिगी पाया, उन्हां ने एह् निं गलाया कि "स्हेई ऐ जॉयस, हुन ठीक होई जाओ जां चली जाओ।" इ'यां तां में ओह् करदी आं जिस तो मिगी सरप्राइज मिलदा ऐ, कन्नै मिगी याद रक्खना पौंदा ऐ कि प्रभु सरप्राइज निं हन। उन्हां गी मालूम हा उस तो बी पैह्लां, जिसलै उन्हां मिगी यीशु मसीह द्वारा उं'दे कन्नै इक रिश्ता बनाने दित्ता। पर मिगी लगदा ऐ कि केई बारी असां लोकां गी एह् गलांदे होए सुनदे आं कि "मेरा दिल स्हेई ऐ, मेरा दिल स्हेई ऐ, मेरा दिल स्हेई ऐ, मेरा इक दिल बधिया ऐ, जेह्ड़ा मिगी मिली सकदा ऐ, तां मिगी इक चाहिदा ऐ, कन्नै मिगी यकीन ऐ कि तुसां बी एहो जेहे ही ओ।" तां में सोचना शुरू कीता कि इक बधिया दिलै दे गुणां दे बारे च सोचना, कन्नै सच्च आखां तां प्रभु मिगी एह् छोटा जेहा सनेहा दित्ता, इसगी ज्यादा देर निं लग्गी, कन्नै में अज्ज रात तुसां गी अपने दिलै दी जांच करने आस्तै बुलांदी आं। में तुं'दे गी बुलाना चांह्दी आं इस हर गल्ल कन्नै, कैंह् कि तुसां आपूं तो पुच्छो कि तुसां उस क्षेत्र च कुत्थै ओ, कि एही ओह् क्षेत्र ऐ जित्थै तुआकी प्रार्थना करनी चाहिदी, कन्नै प्रभु कन्नै उत्थै बधने आस्तै पुच्छना चाहिदा ऐ। कि'यां कि जे असां नेईं चांह्दे कि साढ़े दिल प्रभु दी तरफ स्हेई होन, कन्नै में गलाई सकदी आं कि जिन्ने साढ़े दिल स्हेई हन, असां उन्नी चंगी पेशकश करगे। पर दिक्खो, तुसां अपनी पेशकश गी बधिया बनाई सकदे ओ, कन्नै फिरी तुं'दा दिल साफ निं होई पांग। पर जे प्रभु दी तरफ तुं'दा दिल साफ ऐ, खरा ऐ, इक स्हेई दिल ऐ, मेरा मतलब ऐ तुसां प्रभु कन्नै प्यार करदे ओ, तुसां ओह् बनना चांह्दे ओ जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, तुसां लोकां दी मदद करना चांह्दे ओ, कन्नै प्रभु कन्नै बस चलना ही चांह्दे ओ, उन्हां लोकां कन्नै रैह्ना चांह्दे ओ जिन्हां गी तुस गलाई सकदे ओ कि उं'दा दिल साफ निं ऐ। तुसां चों किन्ने गी एह् पसंद ऐ? तुसां तां, में उं'दे दिलै दी धड़कन ज्यादा देर होने दे बारे च निं बोले करदी। में सोचे दी आं कि केई बारी जिसलै असां साढ़े दिलै दे बारे च गल्ल करदे आं, असां उस अक्खर गी बर्ताव कन्नै बदली दिन्ने आं। केई बारी जेह्ड़ा साढ़ा दिलै च ऐ, साढ़े बर्ताव च आई जंदा ऐ। तां पैह्ली चीज जिसदे बारे च गल्ल करना चांह्दी आं, ओह् ऐ कि में मनदी आं कि जिस बंदे दा दिल बधिया ऐ, ओह् रूहानी तौर पर बधे करदा ऐ। तुसां बधे करदे ओ। केह् तुसां इस साल अलग ओ जिन्ने तुसां पिछले साल हे? केह् तुं'दा बर्ताव बधिया ऐ? जिसलै कि तुसां बधिया नेईं ओ, केह् तुस हाले बधिया बर्ताव करदे ओ जिन्ना तुसां 5 साल पैह्लां जां 10 साल पैह्लां करदे हे, जां तुसां उस हालात च ओ जिस च में आपूं गी पाया हा, जित्थै में हर बारी कलीसिया च जांदी कन्नै मनदी ही कि यीशु मेरे आस्तै मारे गए हन? में असल च गलाई सकदी आं कि में मनदी ही कि में मरी जंदी कन्नै स्वर्ग जांदी। मिगी पता हा कि में अनुग्रह द्वारा बनाई गेई आं, कन्नै कर्मां द्वारा निं, पर में गलाई सकदी आं कि में निं बधे करदी ही। में कलीसिया जांदी ही, कन्नै घरै जांदी ही, कन्नै कुछ निं बदलदा हा। प्रभु कन्नै सारा रिश्ता इक इतवार सवेरे दे प्रोग्राम दे बारे च निं ऐ, एह् 45 मिंट दे बारे च निं ऐ, जां 1 घंटा जां 1.5 घंटे, जां असां इक बिल्डिंग च गुजरदे आं इक तरीके तो, नियम जां कायदे कन्नै गुजरदे होए, पर एह् ऐ प्रभु दे साढ़े जीवन दे हर इक क्षेत्र च आने दे बारे च ते बधने दे बारे च। कन्नै में गलाई सकदी आं कि जे तुस नियमित रूप कन्नै कलीसिया जांदे ओ, कन्नै बधे दे निं ओ, तां फिरी उस कलीसिया च कुछ गड़बड़ ऐ जित्थै तुसां जाए करदे ओ, जां तुसां च कुछ गड़बड़ ऐ। कन्नै जे में तुसां जेही हुंदी, तां एह् पता लगांदी कि कु'न जेही गलत ऐ। कन्नै एह् जे तुसां च ओ, तां तुआकी पछतावा होना चाहिदा ऐ। कन्नै प्रभु गी गलाना चाहिदा ऐ कि वक्त आई गेआ ऐ कि तुसां बैलेंस बनाई लेओ, कन्नै सारा किश बाह्र लेई जाओ। कन्नै जे कलीसिया हैन, कन्नै ओह् तुआकी कुछ बी निं सखांदे हन, तां तुआकी जरूरत ऐ बस कुत्थै होर जाने दी, जित्थै प्रभु असल च तुसां गी चुनौती दिंगा। पूरे वचन गी सुनो, कन्नै प्रभु दा हर वचन बस खरा निं लग्गना चाहिदा ऐ। जिसलै तुसां हर बारी कलीसिया जंदे ओ, कन्नै तुसां गी सामना बी करना होंग, कदें-कदें तुआकी रूहानी नाव गी चलाना पौंदा ऐ, कन्नै तुआकी स्हेई करना होंग। इन्हां सारेआं दे बिच साकी प्रोत्साहन दी लोड़ हुंदी ऐ, साकी प्यार चाहिदा ऐ। प्यार पाना ऐ, साकी ज्ञान बधाना ऐ। उत्थै जाओ जित्थै तुआकी वचन दा इक बड़ा हिस्सा मिली सकदा ऐ। बस इक पैसिफायर कन्नै दुद्ध दी बोतल निं हर हफ्ते, हफ्ते दर हफ्ते। जे तुसां बधे दे निं ओ, तां तुआकी उत्थै जाना होंग जित्थै तुसां बधे करदे ओ। मिगी यकीन ऐ कि तुसां सोचे करदे ओ कि असां कलीसिया च बी बधे दे निं, पर पैह्लें में तुं'दे शुरुआत करदे होए एह् गलाना चांह्दी आं कि तुसां ओह् करे करदे ओ जेह्ड़ा तुस कलीसिया च सुने दे ओ, कि'यां के ना जाने तुस कि'यां केह् सुने करदे ओ। जे तुस ओह् नेईं करदे, तां तुसां बधने आह्ले निं ओ। में गलाया, तुसां कलीसिया च जेह्ड़ा कुछ सुने करदे ओ, जे तुस ओह् नेईं करदे, तां तुस बधने आह्ले निं ओ। जेह्ड़ा बी तुसां अज्ज राती इत्थै सुनगे, जे तुस नेईं करदे, तुस बधने आह्ले निं ओ। कन्नै प्रभु तुसां गी एह् करने च मदद करंग। दो वाक्य हन जिन्हां गी में चांह्दी आं कि तुस हटाई देओ। "में कुछ निं करी सकदा", कन्नै "एह् तां मुश्किल ऐ।" तुआकी इन्हां दो वाक्यें गी हटाने दी लोड़ ऐ। जेह्ड़ा बी प्रभु तुआकी करने गी गलांदे हन, ओह् साकी ताकत दिंदा ऐ, कन्नै साहस बी करने आस्तै। जे असां उन्हां गी पुकार लैंदे आं, तां कन्नै उन्हां पर निर्भर रैंह्दे आं, तां साकी एह् गलाना बंद करना होंग, "एह् तां काफी मुश्किल ऐ, एह् तां मुश्किल ऐ, में एह् निं करी सकदा, में कुछ निं करी सकदा।" एह् ताकत चुराने आह्ले ब्हान्ने हन, जेह्ड़े साकी रखदे हन उसी जगह पर, कन्नै साकी बधने निं दिंदे। साकी एह् गलाना होंग कि में ओह् सब करी सकदा जेह्ड़ा प्रभु मिगी करने आस्तै रखदे हन, मसीह दे जरिए जेह्ड़े मिगी ताकत दिंदे हन। कन्नै तुस जानदे ओ, में इक वधिया दिल कन्नै बी इस दे बारे च फिकर करदी ही, कि'यां कि में लोकां गी प्रचार करदे होए दिखदी। कन्नै जानदे ओ, प्रभु चांह्दे हन कि असां वधिया रेहिए। वधिया रहो, जि'यां कि स्वर्ग च तुं'दे प्यो वधिया हन। असां इसगी स्क्रीन पर दिखाने आह्ले आं। में दस्सना चांह्दी आं कि जेह्ड़ा विस्तृत बाइबल गलांदी ऐ, तुसां गी फिरी वधिया रैह्ना होंग। हुन में उत्थे दी होर जाया करदी आं, में मुश्कल च आं। पर मिगी पसंद ऐ बधना इक पूरी तरह देवीय परिपक्वता च, मन कन्नै दिलै तो स्हेई गुणा दी उचाई तक पुज्जी के जि'यां तुं'दे रूहानी प्यो बधिया हन, तां साढ़े अल प्रभु हन इक जेह्ड़े बढ़िया हन, ओह् साढ़े आस्तै मिसाल हन। कन्नै इस बिंदु तो अग्गें जाना ऐ। प्रेरित पौलुस गलाया हा, कन्नै ओह् उत्तम होने तक अग्गें चलदे रेहा। ते तुं'दे बर्ताव च सुधार निं ऐ, तां तुं'दे दिल च कुछ खराबी ऐ। मिगी यकीन ऐ तुस सारे एहो जेहा ही करदे ओ, जां तुसां अज्ज इस बिल्डिंग च निं हुंदे। जे तुसां चों ज्यादातर इस प्रोग्राम दे शुरू होने तो 2 मिंट पैह्लां ही बेही चुके ओ, तां तुसां गी अपने जीवन च बदलाव लेआने आस्तै दिलचस्पी ऐ। तुसां गी थोह्ड़ा जेहा अग्गें बधने च दिलचस्पी ऐ, जां तुस इंतजार करे करदे ओ एह् दिक्खने आस्तै कि में कोई झल्ली आं जां एहो जेही कुछ आं, पर तुसां गी पता ऐ कि जे तुस बस धीरज रक्खो, तां शायद प्रभु तुं'दे दिलै च कुछ पाई देंगे, जिस तो तुआकी असल च काफी फर्क पौंदा ऐ। में अपने बर्ताव च वधिया होना चाह्न्ना आं, पर मिगी पता ऐ कि में उत्थै महिमा दे कुछ स्तर पर पुज्जी सकदा हां। में पढ़दा हां, प्रभु मेरे अल कुछ करदे हन, में पछतांदा हां, में प्रार्थना करदा हां, में थोह्ड़ा जेहा होर पढ़दा हां, में प्रभु पर यकीन करदा हां, कन्नै फिरी मिगी तौले बदलाव दिखदा ऐ। कन्नै एह् 35 सालां तो चले करदा हा। कन्नै में निं चांह्दी ही कि एह् रुके। जे तुसां सोचदे ओ कि तुसां उस मकाम उप्पर पुज्जी गे ओ जित्थै प्रभु तुं'दे बारे च कुछ करने आह्ले निं हन, तां तुसां पूरी तरह कन्नै गलत ओ। ओ कन्नै सब तो वधिया उम्मीद एह् करो कि एह् नेईं होए कि प्रभु तुसां गी कल्ला छड़ी देन, कन्नै जि'यां तुसां हो, तुं'दे गी उ'यां ही रैह्ने देन। पौलुस गलाया, "में स्हेई जगह पर पुज्जेआ निं आं, पर में उत्थै बढ़े करदा हां।" कन्नै इक चीज जेह्ड़ी उ'न्नै गलाई ही कि जाने दो। जेह्ड़ा पिच्छें रेही गेआ ऐ, कन्नै अग्गें बधो। उन्हां खरी चीजां दी तरफ जेह्ड़ी अग्गें हन, कन्नै असां गल्ल करंग उसदे बारे च इक मिंट च। पैह्लां पतरस 2:2 गलांदा ऐ, "प्रभु दे वचन गी चाहो, कैंकि उसदे द्वारा मुक्ति पाने आस्तै बधदे जाओ।" मिगी तां इस कन्नै कुछ बी चंगा सुनने च निं लगदा। इस इमारत च 10,000 लोकी हन जेह्ड़े बाइबल दे पन्ने पलटे करदे हन जिसलै में इक वचन पढ़े करदी आं। एही लोकी हन जिन्हां गी प्रभु दे वचन दी इच्छा ऐ। इस कन्नै सोह्ना कुछ निं ऐ कि तुस तौले ही अपनी बाइबल लेई लो कन्नै प्रभु दे वचन तुसां पर छाना शुरू होई जाइए। तुस ज्हाज पर चढ़े दे हे, भजन संहिता कन्नै में अपनी बाइबल च काफी कुछ अंडरलाइन कीता। तुसां चो केई करदे ओ, पर जिसलै में पढ़े दी ही, में अपनी सब कन्नै प्यारे वचन पढ़े करदी ही। में सच गलाई सकदी आं कि मिगी लग्गेआ कि मिगी कुछ सखाया जाए दा ऐ, तां एह् एहो जेहा ऐ कि प्रभु दा वचन पूरी दुनिया च सब तों वधिया चीज ऐ, कि'यां कि एह् आम अक्खर निं ऐ। इन्हां अक्खरां च ताकत ऐ प्रभु दे होने कन्नै उं'दे अभिषेक तों। यीशु हन वचन जेह्ड़े उं'दी देह च हन, तां जिसलै तुस प्रभु दे वचन च जांदे ओ, तां असल च यीशु कन्नै गल्ल करने, मेल मलाप करे करदे ओ। इफिसियो 4:10-12 च बाइबल गलांदी ऐ कि प्रभु सेवकाई दे तोहफे साकी दित्ते हन। प्रेरत, भविष्यवक्ता, पास्टर, टीचर, सेवकाई दे तोहफे, कैंकि असां बधी सकिए, कन्नै असां स्याने होई सकिए। कैंकि असां बाहर जाई के कम्म करी सकिए सेवकाई दा। प्रभु तुआकी पास्टर दित्ते हन सखाने आस्तै, तुसां गी बदलने च मदद करने आस्तै। कि तुस बधे करदे ओ? कि तुस उस प्हाड़ दे इद्धर-उद्धर घुम्मे करदे ओ पिछले 5 सालां तो, कन्नै तुसां जिद्दी ओ प्रभु दी चीजां करने आस्तै? कि तुस इस कन्नै अग्गें बधे सकदे ओ इक वधिया दिल कन्नै? ओह् ऐ जेह्ड़ा असल च बधना चाहे, उन्हां गी बदलाव चाहिदा ऐ। ओह् प्रभु गी बदलाव आस्तै आखदे हन। ओह् प्रभु गी आखदे हन, "उं'दी जांच करो, कन्नै उं'दे जीवन गी ओह् क्षेत्र दिखाओ जित्थै ओह् बदली सकदे हन।" इक बढ़िया दिल आह्ला मनुक्ख कुसै होर च कुछ गलत निं तुपदा ऐ, सोची के कि ओह् तां इकदम स्हेई ऐ। मिगी याद ऐ, जिसलै में अपने कलीसिया जाने आह्ले दिनां च ही, कलीसिया जाना कन्नै घर जाना, कलीसिया जाना कन्नै घर जाना। इक वधिया दिलै वाला मनुक्ख जेह्ड़ा कुछ गलत निं तुपदा, एह् सोची के कि ओह् तां इकदम स्हेई ऐ। कन्नै ओह् अपने जीवन च बधना चांह्दे हे। कन्नै उन्हां प्रभु ने गलाया कि ओह् उन्हां दे जीवन गी बदलन। उन्हां गी बदलाव चाहिदा हा। ओह् प्रभु गी बदलाव आस्तै आखदे हन। ओह् प्रभु गी आखदे हन, "उं'दी जांच करो, कन्नै उं'दे जीवन गी ओह् क्षेत्र दिखाओ जित्थै ओह् बदली सकदे हन।" मिगी याद ऐ, जिसलै में अपने कलीसिया जाने आह्ले दिनां च ही, कलीसिया जाना कन्नै घरै आना, कलीसिया जाना कन्नै घर आना, जाना कन्नै आना, कन्नै प्रभु मेरे जीवन गी छुआ कन्नै में वचन गी पढ़ना शुरू कीता। में चांह्दी ही कि एह् सब डेव पर लागू करी देआं। जिन्ना ज्यादा पढ़दी, मिगी पता चलदा, डेव दी काफी प्रॉब्लम ऐ। में डेव गी बदलने आस्तै प्रार्थना करे करदी ही, कन्नै प्रभु असल च मेरे दिल च मेरे कन्नै गल्ल कीती, कन्नै गलाया, "डेव प्रॉब्लम नेईं ऐ।" कन्नै मिगी मालूम ही निं हा कि दुनिया च कु'न हा, कि'यां कि मिगी पता ही निं लग्गेआ कि ओह् में ही ही। तां कुसै होर गी बदलने तो पैह्लां तुसां एह् दिक्खी लो कि तुसां बधे करदे ओ कि नेईं। तां तुसां पैह्लें आपूं गी जांची लो, फिरी तुसां दूजें दी गल्ल करो। कन्नै फिरी प्रभु तो पुच्छो कि तुआकी बदलन। दूजी चीज जिसकी में मनदी आं, जेह्ड़ा साकी इक वधिया दिल आह्ले बंदे च नजर आंग कि ओह् पूरी तरह अर्पित ऐ, कोई ठंडा नजरिया नेईं, आलस नेईं, पूरी तरह अर्पित, कोई ठंडा नजरिया नेईं, कोई आलस नेईं, हो-हाम नेईं, अद्धा पक्का बर्ताव नेईं। प्रभु उन्हां तो खुश नेईं हुंदे जेह्ड़े अद्धे रस्ते पुज्जे जित्थै ओह् उन्हां गी पुज्जना चांह्दे हन, अद्धे रस्ते। एह् स्हेई नेईं ऐ। साकी पूरे रस्ते जाना होग प्रभु कन्नै। काफी लोक स्हेई रस्ते पर निकली पौंदे हन। ओह् प्रभु कन्नै कम्म करना चांह्दे हन, उस समस्या गी हल करने च जां उस समस्या गी उं'दे जीवन च जां उस पर हावी होना कन्नै। एह् चंगा ऐ जिसले तक ओह् इसदे बारे च गल्ल करे करदे हन, पर जि'यां ही ओह् स्हेई मुश्किल आंदी ऐ, जरा जेहा ध्यान देओ, तां अचानक ओह् जित्थै तो आए होंदे उत्थै चली जंदे हन। तुआकी एह् छड्डना पौंग। जिसले मुश्किल होए तां बी तुसां गी अग्गें बधना होग, कि'यां कि उस दर्द ते दूजी तरफ जित्त ऐ। अज्ज तुआकी अनुशासन दा दर्द मिले करदा ऐ, जां कल तुआकी पछतावे दा दर्द मिलग, जां कु'न जे तुस चांह्दे ओ। में कुसै गी फिरी इस हफ्ते आखेआ, मिगी निं लगदा कि मेरे आस्तै इस तों बड़े दुखै दी गल्ल ऐ कि में इक बजुर्ग बंदे गी दिक्खां, जिंदे बारे च तुस जानदे ओ कि उं'दे कुछ साल बाकी हन, कन्नै उं'दे जीवन च बस पछतावा ही ऐ। ते तुसां एह् निं होने चाहिदे। जे तुसां इसदे बारे च कुछ करदे ओ, हाले तुआकी स्हेई चुनना ऐ। हाले ओह् अनुशासन हमेशा खरा निं लगदा। ओह् इस पल च खुशी भरेआ निं लगदा, पर बाद च एह् फसल दिंदा ऐ साढ़े जीवन च। जे असां स्हेई चुनदे आं तां रोमियो 12:1 शायद ओह् गलांदा ऐ जेह्ड़ा में आखे करदी आं, "इस आस्तै, हे भ्राओ, में तुसां गी प्रभु दी दया याद दिलाई के बिनती करदी आं कि अपने शरीर दा बलिदान करके चढ़ाओ।" सारे मैंबर कन्नै हिस्से, इसदा मतलब तुं'दी अक्खां, तुं'दे कन्न, तुं'दा मूंह। प्रभु चांह्दे हन कि तुस पूरी तरह समर्पित हो, बकवास सुनने आस्तै नेईं, गल्लां सुनने आस्तै नेईं, पिट्ठ पिच्छे बुरा बोलने आस्तै नेईं। ओह् चांह्दे हन कि तुस समर्पित ना हो खाने दी टेबल पर, पर कुसै गी इक गंदा जेहा चुटकला सुनांदे होए कन्नै फिरी उस पर हसदे होए, कि'यां कि तुआकी एहो जेहा निं लगदा ऐ कि तुसां उस पर ग्रुप दा हिस्सा निं ओ, तुसां काफी शांत ओ। ओह् चांह्दे हन तुसां पूरी तरह समर्पित होवो। ओह् निं चांह्दे कि असां इतवारे गी कलीसिया जाइये कन्नै प्रभु दे कन्नै एह् इतवारे दी सवेर आह्ली गल्ल होए, कन्नै बाकी दे हफ्ते असां उस तरह दे लोक बनी जाइये जिन्हां दा प्रभु दे कन्नै रिश्ता ही निं होई सकदा। साकी पूरी तरह ते समर्पित होना ऐ। सुच्चे अक्खर दा मतलब ऐ कि प्रभु दे उपयोग आस्तै अलग होना। कन्नै अज्ज राती एह् खत्म होने तो पैह्ला में लोकां तो पुच्छने आह्ली आं कि जे तुसां पूरी तरह मसीह च समर्पण निं कीता। दिक्खो, पैह्ला इत्थै अल्बर्ट पर लोक आए दे हे, कन्नै काफी लोक आए हे। केई लोकां हत्थ उप्पर करियै गलाया कि ओह् मसीह गी अपने मुक्तिदाता दे रूप च पाना चांह्दे ऐ। पर केह् तुस पूरे समर्पण आस्तै त्यार ओ? पूरे समर्पण आस्तै हत्थ उप्पर करियै गलाओ कि ओह् मसीह गी अपने मुक्तिदाता दे रूप च पाना चांह्दे हन। पर केह् तुस पूरी तरह ते त्यार ओ पूरे समर्पण वास्तै यीशु मसीह दे नां ते? अज्ज रात इत्थै ओह् केई सारे म्हान लोकी हन जेह्ड़े काफी समर्पित हन, पर केई हन जिन्हां पूरी तरह समर्पित होने दे बारे च सोचेआ निं ऐ। जि'यां में गलाया, पैह्ला असां यीशु गी ला के साढ़े घमंडी, पापी, बेवकूफी आह्ले जीवन च निं पाई सकदे, कन्नै एह् सोचना कि एह् स्वर्ग जाने दा साढ़ा फ्री टिकट ऐ। साकी समर्पित होना होंग, कन्नै स्वर्ग जाने दा साढ़ा रस्ता साढ़े खरे कम्म ही निं हन। में सच गलांदी आं, जे तुसां दा प्रभु कन्नै रिश्ता ऐ, कन्नै तुसां बधना चांह्दे ओ, तां स्हेई एह् ऐ, जे नेईं बधना चांह्दे, तां एह् इक दिल आह्ली समस्या ऐ। जे तुसां समर्पित निं होना चांह्दे, तां फिरी कुछ गड़बड़ ऐ। जे तुसां पूरी तरह समर्पित होना निं चांह्दे, कन्नै में केई सालां तक इक मसीही ही, पूरी तरह समर्पित होने तो पैह्लां, केह् में स्वर्ग जांदी? हां, में मन्नी सकदी आं कि में जंदी, पर तुस जानदे ओ कि में अज्ज राती तुं'दी मदद निं करे करदी हुंदी। मेरे अल ओह् खुलासा करने, ओह् जित्त निं हुंदी जेह्ड़ी मेरे जीवन च होई ऐ। इक मसीह होना एह् निं कि तुसां स्वर्ग दे पिच्छे दे दरवाजे तो अंदर आई सकदे ओ, जानी एह् ऐ कि तुसां कुसै तरीके दा जीवन जीना चांह्दे ओ। तुसां कुसै तरीके नै अपना जीवन जीना चांह्दे ओ। तां हुन असां केह् करग? में दसदी आं कि में इन्नी थकी गेई आं इस दुनिया तो, कन्नै जिस तरह कल्ले लोक बर्ताव करदे हन, कन्नै सारे एह् बर्ताव करदे होए कि जि'यां प्रभु दुश्मन हन, कन्नै हर चीज उन्हां गी हटाने दी कोशिश करना, ओह् इस तो मिगी होर गुस्सा आए करदा हा। में थकी गेई लड़ाई कन्नै उसदी अफवाहां सुनी के, कन्नै दंगे, कन्नै ओह् सारे हादसे, कन्नै भयानक चीजां जेह्ड़ियां होया करदियां हन। में किन्ना चांह्दी आं कि लोकां गी दिक्खां प्रभु गी बुलांदे होए। एह् नेचुरल ऐ, कि'यां कि चीजां तां विनाश दी तरफ जाने लगदियां हन जिल्ले तक असां फिरी प्रभु गी निं बुलांदे। इस आस्तै कुसै अकलमंद लोकां दे ग्रुप दी जरूरत निं होंग। एह् मुश्किल नेईं ऐ। जि'यां कि लोक प्रभु गी पूरा समर्पित होई जांग, तुं'दे जीवन च चीजां बदलने लगंग। कन्नै जे तुस पूरे समर्पित निं होंगे, तां फिरी जि'यां पौलुस रोमियो गी गलाया हा कि में बिनती करदा हां कि अपने शरीरां गी जिंदा जलाने कन्नै, सुच्चा कन्नै प्रभु दी भावना मन च ले के बलिदान देओ, एही तुं'दी रूहानी सेवा ऐ। अपने पैहे, अपना वक्त अर्पित करो। कन्नै हां, जिसलै तुसां पैहे कन्नै वक्त दी गल्ल करदे ओ, लोकी स्हेई होई जंदे हन। हां, तुं'दे अल कुछ निं हुंदा जे प्रभु तुआकी ओह् निं दित्ता हुंदा। तां तुसां कैं डरे करदे ओ? ओह् जरा जेहा मंगने आह्ले हन। प्रभु तुसां कन्नै कदें कुछ लैने दी कोशिश निं करदे। ओह् तां बस चांह्दे हन कि तुस इक बीज बोई दो, कैंकि ओह् तुं'दे जीवन च इक बड़ी फसल के लेई के आन। प्रभु दी आज्ञा निं मन्नना बेवकूफी ऐ। जिसलै देने दी गल्ल आंदी ऐ, असें कि'यां गलाई सकदे आं कि साढ़ा दिल प्रभु कन्नै ऐ, कन्नै कदें कुछ देना निं चांह्दे? देना कन्नै मसीह दे जीवन अलग निं होई सकदे। अपना वक्त देना, मदद देना, तारीफ देना, प्रोत्साहन देना, तुसां गी देने आस्तै जीना होंग, सोची के अर्पण करना होंग। अज्ज रात फैसला करी लो, मैं आलसी निं बनगा। ठंडा पिच्छे दे दरवाजे तो घुसने आह्ला मसीह। कुछ बी निं रोको, पूरी तरह समर्पित करी देओ। बधने आस्तै समर्पित होई जाओ सेवा करने च, समर्पित होई जाओ देने आस्तै, समर्पित होई जाओ प्रभु दे वचन कन्नै अर्पित होई जाओ। बाइबल गलांदी ऐ कि जिल्ले प्रभु आस्तै बलिदान कीता जंदा ऐ, उसदे द्वारा जेह्ड़ा अर्पित निं ऐ, ओह् मेरा होया बलिदान ऐ। दूजे अक्खरां च, जे तुस इतवार गी कलीसिया जंदे ओ, कन्नै दान च जरा जेहा दिंदे ओ, जां तुसां कुसै कमेटी आस्तै कम्म करदे ओ, ओह् शायद कुछ मनाए दे ओ, जां कुछ बधाई दिंदे ओ, जां कम्म दे दिन हर 3 म्हीने बाद आंदे ओ, पर तुसां प्रभु आस्तै समर्पित निं ओ, तुं'दा मन प्रभु गी समर्पित निं ऐ, तुसां गलत गल्लां सोचदे ओ, तुं'दा मूंह प्रभु गी समर्पित निं ऐ, तुसां बेही के हर कुसै दी तरह दी गल्ल करदे ओ, जां मैं करदी आं, असां सारा दोश तुसां गी निं दिंदे आं। तुस एहो जेह् होई सकदे ओ, तुसां समर्पित निं ओ। कदें मिगी फिरी समर्पित होना ऐ, मैं उस क्षेत्र च ताकतवर हुंदी आं। कन्नै फिरी फिसलने लगदी आं। अज्ज मैं आपूं गी सुनेआ कुसै गल्ल दे बारे च व्यवहार रक्खी के, कन्नै मैं सोचेआ, "जॉयस, तुसां गी तां इस कन्नै ज्यादा पता ऐ।" मिगी अपने कमरे च जाई के पछतावा होने लग्गेआ। मिगी प्रभु कन्नै एह् स्हेई करना हा, कन्नै मिगी उस क्षेत्र च ओह् व्यवहार फिरी समर्पित करना पेआ। इस च कुछ गलत निं ऐ। असां उस पूर्णता दी जगह पर निं आंदे, पर प्रभु तुं'दे दिलै गी दिक्खी लैंदे हन। जे तुस चांह्दे ओ कि स्हेई करन, मैं तुसां गी कुछ गलाना चांह्दी आं कि जे तुआकी नेईं लगदा कि तुसां कदें गलत करदे ओ, तां अपने गोड्डेआं पर बेही के दो तिन्न बारी प्रार्थना करनी होंग कि तुसां एह् गलाना होंग कि मैं गलत आं, मैं गलत आं प्रभु, मैं गलत आं। इस तरह तुस इक बंदे हुंदे होए गलत निं हुंदे, पर साकी जरूरत ऐ एह् मन्नी लैने दी कि जिसलै साढ़ा बर्ताव स्हेई निं ऐ। पैह्ला पतरस 2:9 गलांदा ऐ कि तुसां चुनेआ होया वंश ओ, राजपद आह्ले याजकां दा समाज, इक निज जनता, अपनी रोशनी कन्नै गुण प्रकट करो। मैं सोचदी आं कि साकी प्रभु गी हर वक्त पुच्छना चाहिदा ऐ कि मेरे दिल च केह् ऐ। तुस जानदे ओ कि मैं रुकी निं सकदी। जे प्रभु मिगी कुछ बाह्र दे कम्म करने च इस्तेमाल करदे हन, पर अंदरूनी तौर पर प्रभु दी सेवा निं करना, इस दा मतलब ऐ कि कोई बंदा निश्ठा कन्नै कलीसिया जंदा ऐ, हर इतवार कन्नै, फिरी बी अपने मन च काफी सोचने आह्ले ख्याल रखदा ऐ, कन्नै प्रभु गी असल च साढ़े दिलै च परवाह ऐ, ओह् बस इक बाह्री दिखावा निं दिखाया करदे हन, पर ओह् तोपे करदे हन कुसै एहो जेह् गी जिसदा दिल स्हेई कन्नै वधिया होऐ, जेह्ड़ा तुं'दा दिल छूही लैंगा। कन्नै बाद च कुछ सुझाव देना चांह्दी आं जेह्ड़े तुं'दे आस्तै उपयोगी होंग। जिस दुनिया च तुस ते अस रौंह्दे आं, उसगी जल्द ही इक बदलाव दी जरूरत ऐ। पर असेंगी एह् पता ऐ कि केईं बारी कुछ ना कुछ साकी रोकी दिंदा ऐ। उस बदलाव दा हिस्सा बनने तों डर, शंका, आत्मसुख ते किश निं होंदा। कदें साकी लगदा ऐ कि एह् कम्म काफी मुश्कल ऐ, इसगी करने च वक्त लग्गग जां काफी पैसा, असल च फर्क पए तां कोशिश केह् करना? कन्नै इस कन्नै इक सवाल खड़ा होई जंदा ऐ कि एह् मुमकिन ऐ? हां, हैंड ऑफ होप इस बदलाव गी सच बनाए दा ऐ। हैंड ऑफ होप एह् जॉयस मायर मिनिस्ट्रीज दा मिशन आउटरीच कन्नै जिल्लै तुस साढ़े कन्नै कम्म करदे ओ, तुस दुनिया दे दूर दराज दे इलाकां च पुज्जी जंदे ओ, जि'यां इत्थै पपुआ न्यू गिनी च। तुसां लोकां दी मदद करे दे ओ, एशिया च, अफ्रीका च, अमरीका च ते अंदरूनी इलाकेआं च। तुसां इसगी इस तरीके तों करे दे ओ कि तुसां यीशु गी वंडे दे ओ, कन्नै शरीरक रूप तों मदद करे दे ओ। तां कोशिश करने तों पैह्लां हारना नेईं। याद रक्खो, प्रभु कन्नै जरा जेहा बी काफी होई सकदा ऐ। एह् मुमकिन ऐ। जिसलै जॉयस मायर मिनिस्ट्रीज दे सहभागी कन्नै एह् सवाल कीता जंदा ऐ ते ओह् उसी जवाब देने च हिचकचांदे नेईं हैन, कि'यां कि इसी रोज करा दे हन। हां, तां शायद तुस इस सेवकाई दा हिस्सा बनना चांह्दे ओ, जेह्ड़े फर्क लाए करदे हन, कन्नै तुसां गी केई लोक पुच्छगे, कन्नै असल च तुसां गी मालूम निं ऐ कि तुआकी कुत्थै देना ऐ। मिगी मालूम ऐ कि तुसां शायद हर जगह निं देई सकदे जित्थै लोक तुसां गी आर्थिक रूप तो सेवकाई च जुड़वाना चांह्दे हन। तां में शायद तुआकी जरा एह् मशवरा देई सकदी आं कि तुआकी देने आस्तै कि'यां फैसला करना ऐ। सब ते पैह्लां प्रार्थना करो, कन्नै हर सेवकाई दे फल दिक्खो, जिसदी तुसां मदद करना चांह्दे ओ, दिक्खो कि ओह् चंगा फल दे करदे हन। कन्नै में तुआकी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि तुसां एहो जेही चीज करो। जिसलै तुसां साढ़े सहभागी बनने दा सोचे करदे ओ, वैबसाइट पर साकी दिक्खी लो, कन्नै सेवकाई दे फल दिक्खो, कन्नै किन्ने जीवन असां छुए हन पूरी दुनिया च। कुछ होर चीजां हन जिन्हां गी साकी दिक्खना होंग जिसलै देने दी गल्ल होंदी ऐ। में मनदी आं कि साकी उत्थै देना ऐ जित्थै साकी सखाया जंदा ऐ। तां साढ़ा टीवी प्रोग्राम, जेह्ड़ी सिक्खेआ तुसां गी इस कन्नै मिले करदी ऐ, तुसां गी असल च सखाई दी ऐ, कन्नै तुं'दे जीवन च फर्क आए करदा ऐ, तां मिगी लगदा ऐ कि सहभागी होना बधिया ऐ। मिगी इन्ना पता ऐ कि जिसलै असां सहभागी होई के जुड़दे आं, असां काफी कुछ करी सकदे आं, जिन्ना कि असां आपूं निं करी सकदे। तां में प्रार्थना कन्नै तुआकी आखे करदी आं कि तुसां सहभागी बनने आस्तै सोचो, कन्नै अपने सहभाग च एक्टिव रहो। में हमेशा लोकां गी याद दिलाना चांह्दी आं कि जेह्ड़ी सेही असां इक बारी करदे आं, उस कन्नै साढ़े जीवन च फर्क पौंदा ऐ, पर जेह्ड़ी सेही चीज असां हर वक्त करदे रैंह्दे आं, में आपूं गी इत्थै रक्खेआ ऐ रोजाना तुं'दे आस्तै, कन्नै में पुच्छे करदी आं कि तुसां उसदा हिस्सा बनना चांह्दे ओ, जिस दे आस्तै तुस साकी बुलाया ऐ। तुं'दा धन्नवाद। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।